ज्वजलपा, नेपाल मण्डल टेलिभिजनया थौंयागु ज्याझ्वःस लसकुस यानाच्वना जि अनुप शाक्यया पाखें। थौंयागु ज्याझ्वः यलया जात्रा, बुंगद्यःया जात्रा, करुणामय द्यःया जात्रास जिपिं थन वयाच्वनागु जुल। करुणामय द्यःया जात्राया प्रत्यक्ष प्रसारण झीसं क्यनाच्वनागु हे जुल, उकिया जानकारी नं बियाच्वनागु हे जुल। थौं व स्वयां नं फरक छुं कथंया जानकारी कायेगु झीसं थन कुतः यानागु जुल। वसपोलया यक्व हे नां दु। लोकया नाथ वा लोकयात हे कल्याण याना बिज्यानाच्वंम्ह जुयाः लोकनाथ। अथे हे छगू लोकया हे ईश्वर जुया बिज्याःम्ह जुयाः पद्मपाणि लोकेश्वर। लिसें करुणाया खानि, सकसित करुणाया दृष्टि स्वया बिज्याइम्ह जुयाः करुणामय। अले अथे हे बुंगय् विराजमान जुया बिज्यानाच्वंम्ह जुयाः बुंगद्यः। लिसें छगू न्हापायागु जन्मयागु किंवदन्ती नं दु। न्हापायागु जन्मय् छम्ह मत्स्य पालन पोषण याःगु जुयाः मच्छिन्द्र नारायण धकाः नं वसपोलयात झीसं थन म्हसीका च्वनागु जुल। वसपोलया विषयलय् जानकारी थन थौं झीसं कायेगु हे जुइ। अले लिसलिसें वसपोलयात छगू कथं हलिमय् न्यंक संसारभरि सकसियां हे छगू श्रद्धापूर्वक पुजा यानाच्वंगु हे जुल। हिन्दूतय्सं नं थुकियात गथे कि च्वकाद्यःयात छम्ह महादेव रूपं खःसा अथे हे करुणामय द्यःयात छम्ह नारायणया रूपय् नं कयातःगु जुल। वसपोल लिसे स्वापू दुगु थुजाःगु यक्व हे खँ दु। अले थुजाःगु खँत मात्र थ्व 30 मिनेटया भित्रय् झीसं कने ला अवश्य नं फइ हे मखु। नेपाल मण्डल टेलिभिजनपाखें करुणामय द्यः लिसे स्वापू दुगु हरेक खँ कनेगु कुतः झीसं यानाच्वनागु हे जुल। तर थौंयागु नेपाल मण्डल टेलिभिजनया थौंयागु ज्याझ्वःया निंतिं धाःसा थौंगु भुज्याया दिं खुन्हु जिपिं थन वयागु जुल। यलया नुगः त्वाः वा सुन्धाराया भुज्या खुन्हु जिपिं थन वया। अले थौं थन जूगु घटनात स्वइबलय् गथे कि भुज्या वयेगु वा पुजा यायेगु ला द हे दत। व लगायत थन मेमेगु छुगु कथंया थौं थन गतिविधि जुल लेसा व थौं छितः क्यनेगु जुइ। थुगु ज्याझ्वः हसनापाखें स्वयाच्वनादिसँ। जि नाप दी थन गुरु राजेन्द्र महर्जन, वय्कःलिसे खँल्हाबल्हा याये। ज्वजलपा। ज्वजलपा। दकलय् न्हापां च्वकाद्यःया परिचयपाखें सुरुवात याये। च्वकाद्यः धकाः धयातल। छु खः थ्व च्वकाद्यः धयाः छाय्? यो चाहिँ मतिनापुर, इन्डियाया मतिनापुरं चाहिँ च्वकाद्यः व झी बटुक भैरव, मतिको भैरव नं धाइ, उपिं चकुंचा जुयाः ब्वयाबौ जुयाः चाहिँ च्वकाद्यः जू। खासं चाकाम द्यः नं धाइ, बुँद्यःत बुखाम द्यः धाइ, बुँया विशेषज्ञ जुयाः बुखाम द्यः धाः, चाया विशेषज्ञ जुयाः चाकाम द्यः नं धाः का। इमिगु पुलांगु नां चाहिँ व का, बुँद्यःया पुलांगु नां चाहिँ आर्यवल्लभ धाइ, च्वकाद्यःत चाहिँ जटाधारी लोकेश्वर नं धाइ का। इमिगु पुलां नां। जस्तै छिसं धयादिल व उखें पाखें इन्डियापाखें ब्वयावःगु धकाः चाहिँ थुगु किंवदन्ती खः। व ब्वयावःगु चाहिँ छाय् खः, उकिया छुं बाखं नं दयाच्वनी। जस्तै करुणामय द्यःयात थन छगू अनिकाल जूगु जुयाः वर्षा व सहकालया देवता कथं हःगु जुल। व हे कथं च्वकाद्यः थन ब्वयावःगु नं छुं? नेपाल चाहिँ छगू तपोभूमि जुल। नेपाल धाइ चाहिँ ऋषिभूमि जुयाः नं छगू इपिं चाःहिउ वःगु का। भैरवनाथ, मतिको भैरव, थ्व चाःहिउ वःबलय् जि थन हे च्वने धयाः बटुक भैरव चाहिँ लंखलय् विराजमान जुल। च्वकाद्यः चाहिँ ब्वयावनाः, चकुंचा जुयाः ब्वयावनाः चुकःबाहालय् च्वं। अन भति थाय् मगाः जुयाः अनं ब्वयावनाः तंगःबाहालय् च्वं जुल का। अकिं तंगःबाहालय् च्वं जुयाः च्वकाद्यः, जि त थन हे च्वने, जि चकुंचा गन तिं तिं न्हुइ, अन थाय् जि च्वने धयाः धाःबलय् चकुंचा अन थाय् सुथय् तिं न्हूबलय् वसुन्धरात चाहिँ च्वकाद्यः मां रूपं नालाः चाहिँ च्वकाद्यः शान्त यानाः चाहिँ अले अन विराजमान याः। च्वकाद्यःया जात्रा नं झीसं थन खनाच्वना। अले च्वकाद्यःया बुंगद्यः लिसे नापनापं हे जात्रा न्हापांनिसें जुयाच्वंगु खः वा बाखं कथं ला मेगु नं छुं न्यना? बाखं कथं व मखु कि च्वकाद्यःया थ्व रथ जात्रा, 32 वटा रथ जात्रा याइ का यलय्। यलय् 32 वटा रथ जात्रा याइ। आः 32 वटा रथ जात्रा याये थाकु ला। आः च्वकाद्यःया रथ नं 32 वटा लाः का। बुंगद्यःया रथ न्ह्यः। अले लिपा बुंगद्यः विराजमान जुल, उइ चाहिँ भव्य रूपं जात्रा यात च्वकाद्यः, अले भव्य रूपं जात्रा याः, छगू जक रथ जात्रा याः धाल, जुजुं असिं याःबलय् च्वकाद्यः चाहिँ क्रोध रूप पिकनाः तं पिकाः। अले जब वज्र, आः थ्व बुंगद्यः नं विष्णुया अवतार हे खः, उत वज्रं कय्कू, तंगलय् थ्यंबलय् रथय् कय्कू जुयाः, ए च्वकाद्यः रथ छगू रोके याये मज्यू धयाः चाहिँ च्वकाद्यः रथ नाप नाप सालिउ जूगु खः। अले च्वकाद्यःया अनुमति अनुसार चाहिँ च्वकाद्यलं चाहिँ काः वनीगु बुंगद्यःयात। छगू पाहुनाया रूपमा काः वनीगु, अले अनं साला हयाः थासं थाय् लँ पनीगु वनी धयाः। थन यलय् चाहिँ असिं याके माःगु जुयाः, जात्रा याके माःगु जुयाः चाहिँ वनी धयाः लँ पनीगु। अले ज्याउला जात्राबलय् च्वकाद्यःया पान्जु खलःपिन्सं इमिसं चाहिँ मरि बियाः, ह्यय्काः च्वकाद्यःयात, बुंगद्यःयात बिदा बियाः छ्वइगु। अले तिनि वनीगु, च्वकाद्यः फः हिलाः वइगु का। अले थुपिं निम्हं छगू दाजुकिजा के मखु, थ्व चाहिँ भतिचा सत्ययुगय् वःम्ह जुल, बुंगद्यः चाहिँ द्वापर युगय् वःम्ह चाहिँ धाइ का। च्वकाद्यःया थ्व ध्वमाया न्ह्यःने च्वंम्ह भैरवयात छु धाइ? व चण्ड भैरव, चण्ड धाइम्ह हारांम्ह भैरव का। अकिं उइ खौ कुण्डलय् चाहिँ ल्हाः छपा पिहां वः दइ का, गरुडया ल्हाः। गरुड स्वयां ग्यानापुम्ह का व। अकिं थ्व विन्ध्याटक भैरव दु नि, थ्व हयग्रीव भैरव नं धाइ का थुत। आः थुके च्वकाद्यःया चाहिँ चण्ड भैरव का, हारांम्ह। बचाकलं आः थ्व च्वकाद्यःया मूर्तिया विषयलय्, इतिहास विषयलय् नं बचा बियादिसँ। च्वकाद्यःया न्हापा मूर्ति धाइ, चायु मूर्ति धाइ, मखु ला। आः चायु तनावने धुंकल। अले सिंया मूर्ति नं दु का। व 5 वर्ष झीसं सम्यकबलय् पिकाइ। आः थ्व चाहिँ धलौति मूर्ति का। धलौति मूर्ति दशकर्म खंकातःगु जुल। थ्व चाहिँ अंशुवर्माया काय् बालाचन्द्र नं चाहिँ स्थापना यानातःगु धयाः धापू दु का। थुके चाहिँ। थन खँल्हाबल्हाया जि नापं दी पान्जु कमलराज बज्राचार्य, वसपोल थन दी, वसपोल लिसे बचाकलं थन खँल्हाबल्हाया। ज्वजलपा। नमस्ते। थौं थ्व भुज्याःया दिं खुन्हु चाःहिउ वयाच्वना, दकलय् न्हापां ला झी थन गु करुणामय द्यःयात गु बुंगद्यः नं धइगु खः, पद्मपाणि लोकेश्वर अनेक नां दुगु जुल। थ्व ल्यूने करुणामय द्यःया थ्व गु रथ खः, थुके ल्यूने नं छम्ह थन द्यः थन जिं खनाच्वना। थुकेत छु धइगु? पुजिख्वाः द्यः। पुजिख्वाः द्यः धाइ। छु खः ले पुजिख्वाः द्यःया विषयलय् थ्व? करुणामयया सहायक खः। सहायक। थुके नं छुं बाखं वा थन छाय् चाहिँ थुके रथय् तइ? उबलय् चाहिँ झी इलन सम्यक न्याइ नि। इलन सम्यक न्याइबलय् नं थ्व चाहिँ करुणामय सहायक जुयाः इलन सम्यकय् थ्वं भाग काइगु खः। मतलब थ्व चाहिँ विभिन्न थासय् विभिन्न प्रकारं थ्व नं बोधिसत्व जुइ लागि हे वयाच्वंगु खः। बोधिसत्वया रूप जुल, पुजिख्वाः द्यः धकाः धाइ। नां चाहिँ पुजिख्वाः द्यः धाइ। बोधिसत्व रूपय् वयाच्वंगु खः। दाइ, आः थौं थन चाःहिउ वयाच्वना, व हिसाबं थन पताः छाइगु धकाः नं थन खनाच्वनागु जुल। छु खः थ्व पताः छाइगु धइगु विषयलय्? आः थौं झी चाहिँ थन म्हिगः चाहिँ यानात मला। आः थौं चाहिँ थ्व थन झी सुन्धाराया नुगः भुज्या धाइ थौं। थौं नुगः भुज्या धाइ। थ्व खास चाहिँ आः झी फर्स्ट दिनय् पुलाचकं साला हयाः चाहिँ गाःबहालय् थ्यनीबलय् चाहिँ बन्धुदत्त बज्राचार्यया भुज्या, गाःबहाः भुज्या धाइगु। आः थ्व चाहिँ नुगः भुज्या धइगु चाहिँ झी नरेन्द्र देवराज ख्वपु जुजु उया भुज्या खः थ्व। थौं चाहिँ गुलि नं भक्तजनपिं थन वइ मला। झी थन 6, 7, 8गू त्वाःयापिं वइ दु का। जस्तै झी अथे त। अले थ्व चाहिँ जम्मा थ्व न्हापा चाहिँ भक्तपुरया पाखें वइ धकाः धयातःगु। मला आः चाहिँ थ्व झी जात्रा नं अथे नरेन्द्र देवराजया पाखें थ्व मानय् याइ। धइगु किंवदन्ती च्वयातःगु दु का, धयातःगु दु का। अय्‌जुयाः चाहिँ थौं चाहिँ थ्व करुणामयया चाहिँ थ्व थौं पुजा वयेगु झीके छेँय् छु छु दु, मला। आलु, जाकि, बजि, अनि कनि, मला, अनि झी बकला, मला, तयेगु, मला। आः झी छु छु दु अन्न, वा, मला। झीके दु अन्नत चाहिँ थौं करुणामययात चाहिँ चढे याःगु दिं का। पुजारी हो, उ किसिमं चढे याःगु का। आः मरि, चरि, थःम्हं फुफु, गच्छि अनुसार फुफु चढे याःगु। अले गुलिस्यां चाहिँ 1.25 लाख मत नं च्याका वइ। गुलिस्यां चाहिँ 100 च्यापा दिपा नं च्याका वइ। गुलिस्यां चाहिँ करुणामययात पता नं छाः वइ। मला, आः थ्व पता छाः धइगु ला छगू तःधंगु हे व सौभाग्यपति खँ खः। आः झी पुजाआजा ला फुक्कं सौभाग्य खः, तर व नं पता छाः धइगु चाहिँ करुणामयपिन्त चाहिँ लं फिकेगु, व ध्वजा पताका बुइकेगु जूगु कारणं यानाः उकिया प्रभावं चाहिँ झी विश्व शान्ति, मला, देशय् चाहिँ सुमंगल जुइमा, अशान्ति मजुइमा धइगु मनोकांक्षा यानाः चाहिँ जिगु थःम्हं इच्छा पुरे यानु, इच्छा यानु पुरे जुइमा धइगु मनोकांक्षा तयाः चाहिँ थ्व छाः वइगु पता धइगु। अन वनाः चाहिँ व पता छायाः चाहिँ उके दुने किसली तयाः छाया हइ छु। किसली तयाः प्वय् क्वफाना हइ। च्वय् चाहिँ अमिताभ तथागत दु। च्वय् भगवान बुद्ध दु, अमिताभ तथागत दु। अन द्यः पुजिना। अनित अलग हे पुजमा, क्वय्‌त अलग हे पुजमा। च्वय् चाहिँ सात दुरु क्या कस्ति दक्व तयाः पुजा यायेमा। अले पुजिना चाहिँ उके चाहिँ किसली तयाः चाहिँ थन क्वछाइ वले पताइके छिना क्वछाइ। व चाहिँ मेन सुनां छाःगु खः, वं न्हापालाक कयाः भायेमा। अले व याये धुन चाहिँ सुया सन्तान मरुसा सन्तान प्राप्ति जुइ। धन सम्पत्ति मरुसा धन सम्पत्ति नं प्राप्ति जुइ। सुं रोगी बिरामी जुयापिं दःसा व रोगी नं निरोगी जुइ। व चाहिँ थ्व दक्व अय्‌सा दक्व वइ पति का। धर्म चाहिँ प्रभावं चाहिँ झीत चाहिँ थ्व वइ धइगु चाहिँ कि फुक्कं दु का। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः सनाच्वना, क्यामेरा पर्सन सञ्जय लिसे बुंगद्यःया रथ गन तयातःगु खः, अन वयाच्वनागु जुल। थौं थन नुगःया भुज्याया दिं खः, अले व हे कथं थन यलया नुगः अथवा सुन्धारा धकाः नं धाइगु खः। थन करुणामय द्यःया रथयात थन विराजमान यानातःगु जुल। लिसें थन आसपासया स्थानीय बासिन्दापिन्सं थौं भुज्या हनाच्वनादीगुसा भुज्या धकाः वय्‌कःपिन्सं थन पुजा याः वयाच्वंगु नं झीसं खनाच्वना। लिसलिसें थन पताः छनाच्वंगु नं झीसं खनाच्वनागु जुल। अले थुगु इलय् करुणामय द्यःया गु खः खः, गु रथ खः, उगु रथया थुगु खःसा जिमि थन च्वनाच्वना। थुगु खःया गु नमुना खः, थुकिया गु नाप खः, व यलया हिरण्यवर्ण महाविहार अथे धइगु क्वाःबहाःया बिचसं गन कि स्वयम्भू भगवान विराजमान यानातःगु खः। अन नं गु खः छगू दुगु खः, व हे खःया नमुना, व हे खःया छगू साइजया नमुना कयाः थुगु करुणामय द्यःया खः नं दय्‌केगु जुल। लिसलिसें करुणामय द्यःया वज्रसत्वयात नं साधना यानाः थन रथया ब्याम्हया च्वसं च्वकाय् विराजमान याइगु जुल। थुगु कथं थुगु करुणामय द्यःया रथ, थुगु जात्रा, अले यलया हिरण्यवर्ण महाविहार अथे धइगु क्वाःबहाःलिसे नं विभिन्न खँत स्वानाच्वंगु दु। करुणामयया जात्रा, बुंगद्यःया जात्रास थौं वयाच्वनागु जुल। अले व जात्राया झ्वलय् थौं थन भुज्याया दिं थन नुगः त्वालय् भुज्या हनाच्वनादीगु जुल। करुणामय द्यःया रथ, अले करुणामय द्यःया रथस कर्कोटक नागराजया थुगु ध्वमा छिसं खनाच्वनादीगु दु। कर्कोटक नागराजया ध्वमाया न्ह्यःने हयग्रीव भैरवया ख्वाःपाः, अले लिसलिसें थन ल्यूने प्यचा घःचा प्यम्ह भैरवया रूप कथं। अले व स्वयां च्वय् गु खत खः, उगु खत हिरण्यवर्ण महाविहारपाखें नाप कयाः नमुना कयाः दय्‌केगु खत। अले उकी विराजमान वसपोल करुणामय बुंगद्यः पद्मपाणि लोकेश्वर लोकनाथ अनेक नां वसपोलया दुगु हे जुल। अले छगू कथं थ्व 32 लक्षणयुक्तम्ह वसपोल भगवानया 32 हात ताःहाकःगु थुगु रथ, रथया च्वय् ब्याम्ह, ब्याम्हया च्वय् विराजमान वज्रसत्व। थ्व थुगु रथया विवरण जुल। अले लिसें मेमेगु अन्य खँ नं झीसं थौंयागु थुगु ज्याझ्वःपाखें वय्‌कःपिंलिसे खँल्हाबल्हा यानागु हे जुल। भचा आकलं आः थ्व बाखं ला झीसं न्ह्याबलें नं न्यना हे च्वना, धया हे च्वनागु जुल। अले आः करुणामय द्यःया छगू भचा थन फरक दृष्टिकोणं स्वये, जस्तै प्यम्ह थन भैरवयु नामं छकः सुरु याये, प्यचा घचा धयु प्यम्ह भैरवयु रूप जुल, अथे हे कर्कोटक नागराजया ध्वंमय रूप जुल। व प्यचा घचा प्यम्ह भैरव छु छु खः? आः प्यम्ह भैरव, जवय् च्वंम्ह हरसिद्धि भैरव, अले थुकी च्वंम्ह ट्याङ्गा भैरव, अले नन्दीकुण्डी भैरव, अले लुप्त संहार भैरव, अले व झी लुबी च्वंम्ह, अले छम्ह चाहिँ यलय् च्वंम्ह दु का। व त चन्द्र भैरव नं धाइ, अले नन्दकुण्डी भैरव नं धाइ का। अले ध्वंमय न्ह्यःने च्वंम्ह भैरव? हेंग्रीम भैरव नं धाइ का व त। हेंग्रीम भैरव धाइ का। विन्ध्याटक नं धाइ का। विन्ध्याटक भैरव। अले आः गु करुणामय द्यःया थ्व गु कामरु आसामपाखें हःगु खः, छगू राक्षस कुलय् जन्म जूगु धकाः धइगु खः। अले व लिसलिसें मेमेगु नं बाखं वय्‌कःलिसे स्वानाच्वंगु दु, वसपोलया पूर्वजन्मया बाखं स्वानाच्वंगु दु। अके नं दु। आः न्हापा मच्छिन्द्रनाथ इन्डिया चाहिँ छगू एकदम मभिंम्ह मचा जुयाः चाहिँ जन्मे जू। अले उत चाहिँ समुद्रय् ज्योतिषतय्‌सं का थ्व मचा मभिं धाःसा अके वां छ्वया। अले व न्यां चाहिँ म्हुतुइ नया यंकाः न्यां म्हुतुइ प्वाथय् तयाः पालय् याःगु न्यां। न्यां उत पालय् यानाः उत स्यार सुसार यानाः जिगु जक विद्या मगाः छन्त, छं बांलाक सय्‌की धयाः चाहिँ अन कामरु कामाक्षी देवी इन्डिया च्वंम्ह स्यंके छ्वयाः उत चाहिँ काला जादुइ दक्व दक्व तन्त्र विद्या जान्ने जुयाः चाहिँ मच्छिन्द्रनाथ, दारिद्र दुम्ह मच्छिन्द्रनाथ पिहां वल का। अन यक्व लोक उद्धार याये धुंकाः वय्‌कः मदत का। उज्जैनय् दु, उयु चाहिँ समाधि उज्जैनय् दु। व धुंकाः चाहिँ जन्म काः वन, बन्धुदत्तया चिरकम्ह काय् जुयाः नं जन्म काः वन का। जन्म काः बन्धुदत्त न्ह्याबलें चान्हय् दनाः वनाः साधना याः वनीगु। छकः छु जुइ धयाः स्वः वंबलय् काय्‌म्ह नं ल्यूल्यू वं खने का। वंबलय् अले ल्यूने, अले साधना पूरा जुइ टाइमय् वःबलय्, अले जिं छगू फ्वने, दव बी खःसा जिं छन्त तन्त्र विद्या एकदम जाःम्ह ग्वाजु बने याना बी धयाः चाहिँ जोगाम्बर अजिमा धाःबलय्, ज्यू का, जिं बी का, ल्यूने वंम्ह छम्ह भ्वग ब्यु धाःबलय्, एक स्वःबलय् थःगु काय् का। का ज्यू धयाः वं चाहिँ अब तन्त्र सःम्ह वं चाहिँ आत्मलिग यानाः चाहिँ भ्वग बियाः उइ तन्त्र साधना जुल का, सिद्धि जुल। उत म्वाकेत चाहिँ वं विभिन्न उपाय यानाः म्वाकेगु नं स्वः का, तर म्वाके मफुत का। अले व धुंकाः चाहिँ राक्षस कुलय् आछ्यामय्, राक्षस कुलय् चाहिँ चिरकम्ह काय् जुयाः करुणामय जन्म काः वं का। अले थ्व तन्त्र विद्या स्वःबलय् थन हाहाकार मचे जूबलय्, स्वःबलय् का थ्व करुणामय थन बिज्यानाच्वंगु दु। उत न्ह्याथना नं हे मला, उत हये फुम्ह धाइम्ह हे बौम्ह धयाः चाहिँ विभिन्न तन्त्र, ल्वाना, राक्षस कुलय् ल्वाना लिना, थ्व प्यम्ह भैरव हये मफया प्यम्ह भैरव साधना इमित ख्याना हःगु का। थ्व। ताले थ्व चाहिँ तेस्रो जन्म जन्म का, तेस्रो जन्म का, बुंगद्यःयु। भैरव द्यः न्ह्यःने तयाः ख्याना हःगु का, राक्षसतय्‌त। आः भैरव द्यः वल ला ग्याये माल, मला। हजुर। धयाः ख्याना थुके हःगु धाइ का। नारायण दाइ, जि नापं दी घःकूया वय्‌कः छम्ह प्रमुख खः, दकलय् थकालि खः, अले अथे जि नापं दी श्याम दाइ नं थन जि नापं दी। दाइपिं नाप भचा आकलं खँल्हाबल्हा दाइ, ज्वजलपा। ज्वजलपा। जि नारायण भेन्जनकार घःकू, अले झी चाहिँ उया ल्यू चाहिँ ताइँ, श्याम, कविन, बुद्ध। चाहिँ जिपिं न्याम्हसिनं चाहिँ थौंकन्हय् चाहिँ सञ्चालन याना। अन चाहिँ ग्वाहालिया रूपय् वयाच्वंपिं पासापिं दु। बाबुराजा, हिरेन्द्र, राजेन्द्र, किरण चाहिँ वय्‌कःपिं चाहिँ ग्वाहालिया लागि वयाच्वंगु दु। आः थौंया चाहिँ विशेष चाहिँ, थौं ला देवसाल महापति ला मरु। अय्‌नं सां नं चाहिँ झीसं चाहिँ थ्व चाहिँ नीचिया पति हिसाबं गुर्जु पल्टनत चाहिँ थन वये धुंकूगु पति दु पति कारणं चाहिँ थौं यलय् जुजुपाखें झी घःचाः भाय् यानाः चाहिँ मौली महापति चाहिँ विशेष रूपं चाहिँ झी चाहिँ थ्व कार्यक्रम चाहिँ आः पलख लिपा चाहिँ जुइत्यंगु दु। अले थौं चाहिँ देवसाली मखु जुल, तर सांकेतिक कथं जक देवसालीगु कथं खः कि के खः? सांकेतिक कथं चाहिँ थ्व खालि चाहिँ झीगु रीतिरिवाज अनुसारं जक झीसं अथे यायेत पति जुयात। थ्व झी चाहिँ थ्व नीति यापति चाहिँ यानातःगु पति जुयाः चाहिँ थौं चाहिँ गुर्जु पल्टनतय्‌सं चाहिँ थ्व जल काये धुनसां त, थ्व घःचाः भाय् यानाः चाहिँ जल काये धुनसां त चाहिँ हानं तोप प्रक्रिया यापति चाहिँ रीतिरिवाज जुयाच्वंगु पति दु। धाइले व गु नियम खः व चाहिँ न्हियान्हिथं परम्परा व कन्टिन्यू याःगु कथं पति चाहिँ थौं चाहिँ जिमिसं चाहिँ आः 2 वर्ष दत याये मखं, थ्व 3 वर्ष पालय् चाहिँ थुसी चाहिँ जिमिसं यायेत्यंगु पति चाहिँ आः नं चाहिँ जुया वयाच्वंगु दु। उ हिसाबं चाहिँ एकदम अथे याःपति चाहिँ जिगु मनसाय दुपति चाहिँ। अले दाइ, जस्तै थौं थन रथयात थन हे दिकेगु जुल, थौं साली मखुगु जुल, म्हिगः म्हिगः चाहिँ कन्टिन्युअसली सालाच्वंगु जुल। थौं थन दिके माःगु छुं कारण दु? थन चाहिँ झी बारेतय्‌पाखें चाहिँ दु नि। थन चाहिँ होम यायेमाःपति कारणं चाहिँ झीसं चाहिँ थ्व जिका तयेमाःपति चाहिँ अनिवार्य चाहिँ झीसं जिकेमाःपति नं दु। ज्यू का दाइ, खँल्हाबल्हा यानादिल, सुभाय्। एकदम धन्यवाद। करुणामय द्यः वा बुंगद्यःया विविध पक्षयात थौं दुवाला स्वयेगु कुतः यानाच्वनागु जुल। अले व हे झ्वलय् करुणामय द्यः जब राक्षसया कुलय् जन्म कया बिज्यात कामरुकाक्ष आसाम, उबलय् आर्यवल्लभ नामं अन जन्म कया बिज्याःगु धइगु नं थ्व छगू जानकारी झीत वःगु हे जुल। अले मेगु छगू खँ गथे कि थुगु इलय् यलया नुगः त्वालय् भुज्या हनाच्वनादीगु खः। अले करुणामय द्यःयात थन छन्हुया निंतिं थन दिके माःगु वा विराजमान याये माःगु थ्व परम्परा नं दुगु खः। अले थुकिया विषयलय् नं छगू धारणा थ्व दु ले कि गु बाराही खः, वय्कःपिन्सं थौं विशेष पुजा वयेमाःगु कारणं नं करुणामय द्यःयात थौं छन्हु थन तये माःगु धइगु खँ दुसा, अथे हे करुणामय द्यःया तसकं मिलय् जूम्ह छम्ह पासा वा त्वाय् थ्व हे थासय् च्वनीगु जुयाः नं थौं थन तये माःगु धइगु नं खँ वल। अले व त्वाय् थन दुगु हे कारणं थन लिक्क च्वंगु बाहायात त्वाय् बाहा तयातःगु जुल। व कारणं थौं बहनी वसपोल करुणामय द्यः थः त्वाय्‌यात नापलाः वनी धइपतिया थ्व छगू जनधारणा नं थन दुगु हे जुल। नेपाल मण्डल टेलिभिजनया ज्याझ्वः हसनापाखें थौं करुणामय द्यःयागु भुज्या खः, नुगः त्वाःया भुज्यास जिपिं वयाच्वनागु जुल। अले थौं न्हिच्छिया क्रियाकलापयात छगू थन सहभागिता जूसे उकियात छिगु न्ह्यःने तयागु जुल। करुणामय द्यःलिसे सम्बन्धित यक्व हे खँत दु, उकिया सफू नं यक्व हे पिहां वःगु दु। व सफू पिहां वःगु कथं नं झीसं धाये फु कि करुणामय द्यःयागु सम्बन्ध खः व येँ यल ख्वप जक मखु, पूर्ण ब्रह्माण्डलिसे हे स्वापू दुगु खः। तर किंवदन्ती स्वयावन धाःसा येँ यल ख्वप किपू लगायत सकल थाय्‌लिसे स्वापू दुगु हे जुल। उकिया निंतिं छिसं सफू नं ब्वनादिसँ। थ्व छगू इनाप ला जिगु पाखें यानाच्वनागु हे जुल। दकलय् लिपा दुनुगलंनिसें सुभाय् बीमास्ति वः। व सुभाय् थ्व जात्रा सम्पन्न यायेया निंतिं झी सरोकारवाला, झी सम्बन्धित व्यक्तित्व ला खः हे खत। व लगायत नं विशेष सुभाय् गथे कि जात्रा सम्पन्न यायेगु झ्वलय् थन त्यानु स्वने फु, लः त्वने फय् फु, वय्कःपिन्त लः त्वंकादीपिं वय्कःपिन्त जिगु पाखें हार्दिक नमन यानाच्वना। लिसें सुरक्षाकर्मीत वय्कःपिन्त नं छगू कथंया नमन यानाच्वना। छुं दँ न्ह्यः छगू बांमलाःगु परिस्थिति वल, अले छुं कथंया ल्वापु नं जुल, कचवः नं वल। उगु अवस्थाय् वय्कःपिं सुरक्षाकर्मीलिसे हे ल्वाये मालीगु अवस्था नं वःगु ला खः हे खत। तर थुगु इलय् वय्कःपिन्सं हाकनं सुरक्षाया जिम्मा कयाः नं झीत ग्वाहालि यानाच्वनादीगु दु। उकिं थ्व समय समयया खँ खः। व कथं न्हापाया छगू गु विषम परिस्थिति खः, उकियात ल्वःमंकाः थुगु सुवर्ण छगू परिस्थिति खः, गु न्ह्याइपुसे च्वंगु थुगु छगू लकस खः, थुकी ग्वाहालि यानादीपिं वय्कःपिं प्रहरीपिन्त नं विशेष जिं सुभाय् ब्यूसे अन्तिमय् सम्पूर्ण नेपाल मण्डल टेलिभिजनया टिम लिसें थौंया निंतिं क्यामेरा पर्सन सञ्जय महर्जनयात नं सुभाय् ब्यूसे जि अनुप शाक्यं उजं फ्वनाच्वना। मेगु वालय् नापलाये, थौंयात बाय्, सुभाय्।